हेलो गाइस, राउर मन किकमा हा? तो राउर मन भल हा तो मोर भी थोड़ा भल और तो इतना बेसी भल बोल के ना कहा ना पड़ा, कारण आज घुमखुटी कर लो ने, तो माने घुमखुटी माने नींद खुटी हो गए, वो खातिर माने मोर अलप ये आज गिला अलप चोखो गिला थोड़ा अलप लाल लाल दिख पाते। और तो वीडियोटा गाइस आज मैं बनाए के लिए कोशिश कर लो बा बनाए के लिए ले हूँ और रात के मैं এটা একটা क्वेश्चन के क्वेश्चन और आंसर के विषय में मैं मैंने ये वीडियो के बनाता हूँ। तो रात के किरकम लगी वीडियोटा, ठीक है? तो मैं रात के जाने खोजबो और रात मोर वीडियो के कितना भल लगे और कितना बेया लगे उठामो कमेंट करके जरूर बताबा, ठीक है? तो मैं ज़्यादा तो नहीं बना हूँ वीडियो, मोर आगे एक चैनल में रहे उटा पूरा बहुत ही ढेर वीडियो बनाए रहा हूँ ताकि डिलीट हो गई। तो दूसरा चैनल में एखन खोल के और ये स्टार्ट कर रहा हूँ। तो वो चैनल में जिरकम निकी वीडियो के देखात रहा और एहो चैनल में ऐसा नहीं देखबा ताकि मोरो मोटिवेशन अलग बढ़ी। और तो आज मैं यह कथा के बता के ले जाता हूँ राउर सबके कि राउर सबके आंसर रही और मोर क्वेश्चन, ठीक है? तो कमेंट में जरूर बताबा। तो गाइस, मैं आज এটা के लेके आलो यह टॉपिकটা, ठीक है? तो चला एखान আমি आंसर केटा चारटा आंसर তাকে बताबो, राउर सब कमेंट में जरूर लिखबा और बताबा, ठीक है? और ना जानले मैं नेक्स्ट वीडियो में राउर सबके এটাকে দিয়ে দেবো, একটা ভিডিও में নাই দেবো ताकि लंबा बहुत लंबा हो जाए और नहीं देबो मैंने। तो राउर सबके से मैं जाने खो जाता हूँ जे बहुत सरल आंसर है कि इतना कठिन न है, ठीक है? तो चला एखान আমি ভিডিওটাকে স্টার্ট করি আর मुर्गा में आ एक नंबर क्वेश्चन होले, प्रदीप नाग आसाम के केकार लीडर है के? तो এটাও নিজে বুঝ পাই গেলা আর কমেন্ট में जरूर बताबा। तो 2 नंबर क्वेश्चनটা কারি লেখেন। 2 नंबर क्वेश्चनটা হলে, धीरज गोवाला आसाम के केकार लीडर है के? এটাও सरल भाषा में लोग सब बुझे पाए गला तो केकार लीडर है के। तो थर्ड क्वेश्चन में आबी हमनी, 3 नंबर क्वेश्चन में आबी, ठीक है? तो आशा केर फुल नेम की है के? तो एटाও बुझ पाला लेकिन आंसर में जरूर बताबा। तो एखान जाइला 4 number question. 4 number question में आटसा केर फुल नेम की है के? तो এটাও বুঝ পাই গেলা लेकिन कमेंट में जरूर बताबा। तो गाइस, मैं यही चारटा क्वेश्चन लेके आए रहा और ये चार क्वेश्चन राउर सबके दुनिया से देख पारबा बोल के मैं राउर सबके बुझ पाता। और तो वीडियोटा किरकम लगली ओटा को भी बताबा, जे ভাল লাগলে बेया লাগলে कमेंट में जरूर बताबा। लेकिन एरकम टॉपिक के वीडियो पाए के खातिर नेक्स्ट टाइम में वीडियो के जरूर सब्सक्राइब और बेल आइकन के प्रेस करके जरूर दबाए रखा ताकि मैं new new video post करबो होले राउर सबके मोबाइल में नोटिफिकेशन जाए, ठीक है? आज के टॉपिक मोर वीडियो इतना ही रहे। तो का नेक्स्ट टाइम में राउर सबके और दूसरा टॉपिक के साथ लेके आबी, तब तक के खातिर जय आदिवासी, जय जोहार।